गुरुदेव तोता वञा बलिहार, गुरुदेव तोता वञा बलिहार। बख्शीश ॾिनी तो सचो प्यार, बख्शीश ॾिनी तो सचो प्यार। अंजलिअ खे कॾहिं न विसार, अंजलिअ खे कॾहिं न विसार। अघोर निंड मां जंहिं मूंखे उथारियो, अघोर निंड मां जंहिं मूंखे उथारियो। नाम जो अमृत जंहिं मूंखे पियारियो, नाम जो अमृत जंहिं मूंखे पियारियो। संसार सागर पार करायो, संसार सागर पार करायो। जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय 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 गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय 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 गुरुदेव। जय गुरुदेव, जय जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय जय गुरुदेव। जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय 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 गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय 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 गुरुदेव। जय गुरुदेव, जय जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय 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 गुरुदेव। जय गुरुदेव, जय जय मालिक मुंहिंजो आहे मिठो मिठो, मालिक मुंहिंजो आहे मिठो मिठो। उन जहर मूं ॿियो की न ॾिठो, उन जहर मूं ॿियो की न ॾिठो, की न ॾिठो अहिड़ो मालिक मिठो मिठो, की न ॾिठो अहिड़ो दादल मिठो मिठो। मालिक मुंहिंजो आहे मिठो मिठो, मालिक मुंहिंजो आहे मिठो मिठो। मालिक मिठो, मालिक मिठो मिठो, मालिक मिठो मिठो। मालिक मुंहिंजो आहे मिठो मिठो। कॾहिं प्यारनि खां बि सम्झे प्यारो, कॾहिं प्यारनि खां बि सम्झे प्यारो। कॾहिं ॾेखारे आहियां धारियो, कॾहिं ॾेखारे आहियां धारियो। कॾहिं प्यारनि खां बि सम्झे प्यारो। कॾहिं मिले जीअं मिले लाल गोपाल, कॾहिं मिले जीअं मिले लाल गोपाल।
बेहाल। मिठो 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 मालिक मिठो, मिठो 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 मालिक मिठो। मालिक मुंहिंजो आहे मिठो मिठो, उन जहरुस मूं ॿियो की न ॾिठो, की न ॾिठो अहिड़ो मालिक मिठो मिठो। मालिक मुंहिंजो आहे मिठो मिठो। सानी धा नी धा पा धा पा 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 पा। कॾहिं मथे चोट ते चाढ़े, कॾहिं ज़मीन ते वञी लतारे। कॾहिं मथे चोट ते चाढ़े, कॾहिं ज़मीन ते वञी लतारे। कॾहिं ॾेखारे आहियां का चीज़, कॾहिं ॾेखारे आहियां का चीज़, कॾहिं बताए आहियां कनीज़, कॾहिं बताए आहियां कनीज़। कॾहिं कीअं त कॾहिं कीअं, कॾहिं कीअं त कॾहिं कीअं। आहे बेशक हू हिकु शींहुं, आहे बेशक हू हिकु शींहुं। मिठो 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 मालिक मिठो, मालिक मिठो, मिठो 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 मालिक मिठो। मालिक मुंहिंजो आहे मिठो मिठो, उन जहरुस मूं ॿियो की न ॾिठो, की न ॾिठो अहिड़ो मालिक मिठो मिठो। मालिक मुंहिंजो आहे मिठो मिठो। उन जे चरणन सिर झुकाया, आसीस उन जी रोज़ मां पाया। उन जे चरणन सिर झुकाया, आसीस उन जी रोज़ मां पाया। उन बिन मां कीअं जिया, जेकी चाहे तूं थिया। उन बिन मां कीअं जिया, जेकी चाहे तूं थिया। मुंहिंजे प्राणन जो तू आहे प्राण, अंजलि वर वर वञा कुर्बान, अंजलि वर वर वञा कुर्बान, अंजलि वर वर वञा कुर्बान। मिठो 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 मालिक मिठो, मिठो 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 मालिक मिठो। मालिक मुंहिंजो आहे मिठो मिठो, मिठो मालिक मुंहिंजो आहे मिठो मिठो। उन जहरुस मूं ॿियो की न ॾिठो, उन जहरुस मूं ॿियो की न ॾिठो, की न ॾिठो अहिड़ो मालिक मिठो मिठो, की न ॾिठो अहिड़ो दादल मिठो मिठो। मालिक मुंहिंजो आहे मिठो मिठो, मिठो मालिक मुंहिंजो आहे मिठो मिठो। मिठो मिठो दादा मिठो, मालिक मिठो मिठो, मिठो मालिक मिठो मिठो। मिठो
मिठो मिठो दादल मिठो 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 मालिक मिठो मिठो की न ॾिठो अहिड़ो मालिक मिठो मिठो की न ॾिठो अहिड़ो दादल मिठो मिठो मालिक मिठो मिठो मालिक मिठो मिठो मालिक मिठो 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 मालिक मिठो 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 मालिक मिठो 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 मालिक मिठो मिठो श्रीमद् भगवत गीता अध्याय 12 श्लोक 13। श्रीमद् भगवत गीता अध्याय 12 श्लोक 13। वैर भाव खां जो रहे थो परे ऐं सभिनी जो मित्र अभिमान ममता बिना खिम्यावान दयालु रहे जो सदा संतोषी ऐं सुख में ऐं दुख में आहे जो समान यतन में रतन जो रहे थो पके निश्चय वारो मन बुद्धि मुँह में जो अर्पण करे सोई भक्त में जो प्यारो सोई भक्त में जो प्यारो जिजे की न कहीं खान कहीं खे जारे ऐं चिंता खुशी का न्यारो हसद नाहि जंहिंखे न कि क्रोध को सोई भक्त मुंहिंजो प्यारो सोई भक्त मुंहिंजो प्यारो इच्छा रहित जो पवित्र चतुर जो ऐं चिंता बिना जो करे थो सुधारो फल जी इच्छा सब पिछी जो करे सोई भक्त मुंहिंजो प्यारो सोई भक्त मुंहिंजो प्यारो बिना हर्ष ऐं द्वेष त्यागे थो जो भलो ऐं बुरो चिंता रहित जो न उमेदूं अॾे सोई भक्त मुंहिंजो प्यारो सोई भक्त मुंहिंजो प्यारो शत्रु मित्र ऐं मान अपमान थधि गर्मी ऐं सुख दुख सभिनी में समाभाव रखे थो रहे राज़ी सब ते निंदा स्तुतिअ में साॻीअ रीत हले थो धन ज़र मिल्कत बिना ऐं शांति को अस्थिर चित्त वारो सब्र में रहे जो सोई भक्त मुंहिंजो प्यारो सब्र में रहे जो सोई भक्त मुंहिंजो प्यारो अमृत रूपी ज्ञान अमल में जो आने सची अश्रद्धा वारो वछे शरण मुंहिंजी सोई भक्त मुंहिंजो प्यारो सोई भक्त मुंहिंजो प्यारो अमृत रूपी ज्ञान अमल में जो आने सची अश्रद्धा वारो वछे शरण मुंहिंजी सोई भक्त मुंहिंजो प्यारो सोई भक्त मुंहिंजो प्यारो ओम तत्सत
ये श्रीमद्भगवद गीता उपनिषद ब्रह्म विद्या योग शास्त्र जो श्री कृष्ण संवाद जो भक्ति योग वारो 12 अध्याय पूरो छो। दीन दयालु सद कृपालु मोरे सतगुर दादल शाह मां मंगतो तू शाहवाली दे मुखे मेहर निगाह मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे कीन घुरामा ब्यो कुछ प्रीतम न की दुनिया न की दी कंद कपाया तो खे पाया तुझे चरण थया कुछ की मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे अंदर में जे ऊंदे उनी अची बाजरियरो बार मिठड़ो मुखड़ो कमल जड़ो पाया दीदार मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे मन इंद्र ने खा पारे उकारे सुरत शब्द मिला माया पर्दा लाए लाए ज्योत स्वरूप बता मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे तुझे नूर नूरानिय में है नूरी अंजलि करे निवास जन्म जन्म में दरजी दासी नबी का आए प्यास मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे दीन दयालु सद कृपालु मोरे सतगुर दादल शाह मां मंगतो तू शाहवाली दे मुखे मेहर निगाह मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे ओम जय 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 जगदीश हरे ओम जय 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 जगदीश हरे। मुँह घड़ संत अचन त नेन ठरन आ नेन नचन बिजलियूं बिजलियूं आ बाड़ियां फिर तिसे पाणी पाणी पियारियां सनमुख तिन जे आऊं त वेहां वर वर तिन जा पेर धुआं निर्मल हार गले में पायां सिक सितार ते गीत गायां मोहन मंदर तिन खे विहारियां मोती माला चरणन चारियां नीह निहाईअ नेनन खोड़ियां हाल अहवाल के वेही ओरियां नूरी निमाणीअ ते हीअ दया कर ख़ाक वठी ॾेका संतन दर। अंजलि संग्रह पेज 390 मुबारक ॾियो जिन लाइ नेण खणी निहारियुम से संगी आज आया है अद्यूं मुबारक ॾियो छो न मूंखे
प्रीतम मैंने पाया है। जन्म जन्म में जिनखे गोल्युम, पाण रुल्युम ऐं ॿियनि खे रोल्युम। दिल जो द्वार वञी पोइ खोलियुम, ॿिया सभु कम अजाया है। नीह संधियूं मूं ठाहियूं नोड़ियूं, मिलियस मुहिबन खे करे लिक चोरियूं। जीअ में जे मूं जायूं जोड़ियूं, जानिब से अब वसाया है। अज जन्मदिन थियो सभागो, अंजलीअ खे आहे मिलियो ओजागो। रग रग में उथे ही रागो, साजन सीने समाया है। Is our strength in hope and despair. He protects us everywhere. He protects us everywhere. He protects us everywhere. एक तोलाए तोलाए तोलाए, एक तोलाए तोलाए तोलाए, एक तोलाए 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 वाटून तेवा छाया। एक तोलाए तोलाए तोलाए, एक तोलाए तोलाए तोलाए, एक तोलाए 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 वाटून तेवा छाया। एक तोलाए उकीर में बैठी गीत गाया। एक तोलाए उकीर में बैठी गीत गाया। एक तोलाए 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 हंजू बैठी हारा। एक तोलाए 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 हंजू बैठी हारा। अचे रात तोलाए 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 नियड़ा मां बारा। अचे रात तोलाए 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 नियड़ा मां बारा। एक तोलाए तोलाए तोलाए, एक तोलाए तोलाए तोलाए, एक तोलाए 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 वाटून तेवा छाया। अची अज बीठ्यस नदीअ जे किनारे, पेई तो पुकारा लहरुन ॾे निहारे। अची अज बीठ्यस नदीअ जे किनारे, पेई तो पुकारा लहरुन ॾे निहारे। अची अज बीठ्यस नदीअ जे किनारे, अची अज बीठ्यस नदीअ जे किनारे। वेठी तो पुकारा लहरुन ॾे निहारे। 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 एक तोलाए तोलाए तोलाए, एक तोलाए तोलाए तोलाए, एक तोलाए दादा तोलाए वाटून तेवा छाया।
we turn to Him with faith in our hearts, we realize He is within us and not apart. As we turn to Him with faith in our hearts, we realize He
His grace ensures our well-being. His love and light fills our entire being. His faith ensures our well-being. His faith ensures our well-being. राधे राधे गोविंद राधे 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 गोविंद राधे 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 गोविंद राधे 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 गोविंद राधे गोविंद राधे गोपाल राधे
The safer we are, the closer we are to Him. The safer we are, He is always with us. May we not be afar. May we not be afar.
अज दीह सभागो गुरुदेव आयो, अज दीह सभागो गुरुदेव आयो। पोशाक इंसानिय में प्रीतम पधार्यो, पोशाक इंसानिय में प्रीतम पधार्यो। गलिय गलिय में अच्छी पुकार्यो, गलिय गलिय में अच्छी पुकार्यो। जय जय दादा श्याम, जय जय दादा श्याम, जय जय दादा श्याम बोलो। जय जय दादा श्याम, जय जय दादा श्याम, जय जय दादा श्याम, जय जय दादा श्याम बोलो। जय जय दादा श्याम। गफलत मां अची तो थारियो, हजारन खे गफलत मां अची तो थारियो। सबक एक वीरता जो अची तो सिखारियो, सबक एक वीरता जो अची तो सिखारियो। छड़े डप समूरो तिन गरजी पुकारियो, छड़े डप समूरो तिन गरजी पुकारियो। जय जय सिया राम बोलो, जय जय सिया राम, जय जय राधे श्याम बोलो। जय जय राधे श्याम, जय जय सिया राम बोलो। जय जय सिया राम, जय जय राधे श्याम बोलो। जय जय राधे श्याम। ऋषियुन जी ही भूमि निंद्र में सुतलया, ऋषियुन जी ही भूमि निंद्र में सुतलया। वरिया प्यारा
निहाल सत श्री अकाल। जो बोले सो निहाल सत श्री अकाल। जो बोले सो निहाल सत श्री अकाल। जो बोले सो निहाल सत श्री अकाल। हिय दिलड़ी ने माणी पे तोखे पुकारे। हिय दिलड़ी ने माणी पे तोखे पुकारे। तुझे अचण लाए खणी नेण निहारे। तुझे अचण लाए खणी नेण निहारे। जागी रात्यांजलि वेठी आवाज उठारे। जागी रात्यांजलि वेठी आवाज उठारे। ओम गुरुदेव जय गुरुदेव। ओम गुरुदेव बोलो जय गुरुदेव। ओम गुरुदेव जय गुरुदेव। ओम गुरुदेव बोलो जय गुरुदेव। हरे कृष्णा हरे राम दादा श्याम बोलो दादा श्याम। हरे कृष्णा हरे राम दादा श्याम बोलो दादा श्याम। जय जय सिया राम राधे श्याम बोलो राधे श्याम। जय जय सिया राम राधे श्याम बोलो राधे श्याम। ओम गुरुदेव जय गुरुदेव। ओम गुरुदेव बोलो जय गुरुदेव। हरे कृष्ण हरे राम दादा श्याम बोलो दादा श्याम। हरे कृष्ण हरे राम दादा श्याम बोलो दादा श्याम। हरे कृष्णा हरे राम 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 दादा श्याम। दादा श्याम दादा श्याम दादा श्याम दादा श्याम। दादा श्याम दादा श्याम दादा श्याम दादा श्याम। हरे कृष्णा हरे राम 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 दादा श्याम। मुंहिंजा प्यारा भाउरो मुंहिंजूं भेनरूं, तव्हांजो प्यार, तव्हांजी आसीस, तव्हांजो कुर्ब ॾिसी मुंहिंजो सिर अज़ ख़ुदि झुके थो। लाइक़ी कीन अथमि तव्हां प्यारनि जो हेॾो प्यार, लाइक़ी बिल्कुलु कीन अथमि। अॼु सुबुह जो गुरुदेव जे कमल
कदमनि में थोरो वक़्तु गुज़ारण जो वक़्तु मिलियुमि ऐं मुंहिंजे दिलि मंझां कहिड़ी प्रार्थना आई, प्रभु मां तुंहिंजो दास थियणु नथो चाहियां, मूंखे तूं पंहिंजो दास न बनाए पर मूंखे तूं पंहिंजो बानो बनाए, बानो बनाए। I do not desire to be thy servant, Lord. I but long to be thy slave. The slave has no desire of his own. The master's wish is the will of the slave. मुंहिंजा प्रभु मुंहिंजा गुरुदेव मूंखे तूं पंहिंजो बानो बनाए, बानो बनाए। बानो केरु जंहिंखे पंहिंजी इच्छा थिए की न। He has no desire of his own, जंहिंखे पंहिंजी इच्छा थिए की न। गुरुअ जी इच्छा संदसि वास्ते हिकु हुकुम आहे। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, हिकु ॾींहुं दरवेश इब्राहिम जो हिकु वक़्तु बादशाह हो। He was the king of Balkh and Bukhara. हिकु वक़्तु बादशाह हो पर संदसि जीवन में परिवर्तन अचे थो, दरवेश थी पवे थो। हिकु ॾींहुं पंहिंजनि प्यारनि सां हिते गुफ़्तगू कयई ऐं खेनि ॿुधायई त बानो थियणु छा आहे। चयई मूं वटि मूंखे हिकु बाने जी ज़रूरत हुई जॾहिं मां राजा होसि। मूं वटि हिकु सुंदर नवजवान खे वठी अचनि था। मां ॾांहुं निहारियां थो, मूंखे वणी वञे थो। मां पियो चवां ही जेकॾहिं मुंहिंजे नज़दीक हुजे त मूंखे केॾी न ख़ुशी थिए। मां खांसि पुछां थो तुंहिंजो नालो छा आहे, ऐं मूंखे चवे थो बाने जो कहिड़ो नालो थी सघे थो। बाने खे त नालो थी की न सघे थो। बाने जो नालो उहो ई आहे जंहिं नाले सां संदसि मालिक खे सॾींदो आहे। चयईं मूं पुछियोमांसि तूं रहंदे किथे, किथे रहणु थो चाहीं? तॾहिं मूंखे चवे थो त बानो किथे रहणु चाहींदो। बानो त उते ई रहंदो जिते संदसि मालिक खेसि रहणु चाहींदो। मां खांसि पुछां थो तूं खाईंदे छा, तोखे ख़ासि को खाधो वणंदो आहे? ऐं वरी मूंखे साॻियो जवाबु ॾिए थो, चवे थो बानो कहिड़ो खाधो चाहींदो? बानो त उहो ई खाधो खाईंदो जो संदसि मालिक खेसि ॾींदो। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, शलह न तव्हांजे दास जी अहिड़ी हालति थिए। गुरुदेव जे कमल कदमनि में हिकु बानो थी क़बूल पवां। The slave has no desire of his own. The master's wish is the will of the slave. मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, अॼु मूंखे चयो वञे थो रूह रियाण सत्संग। पोइ रूह रियाण सत्संग में जीअं तव्हां मां केतिरनि खे ख़बर आहे, रूह रियाण सत्संग में को न को वीचार खणंदा आहियूं। उन वीचार ते ॿिया केतिरा ई वीचार पिया ईंदा आहिनि। अॼु मां कहिड़ी तुक, संत बाणीअ जी तुक, संत कबीर जे बाणीअ जी तुक
पाण सां खणी आयो आहियां। इहा तुक वरी वरी पंहिंजे दिलि जे अंदरि पे वीचारी अथमि, उचारी अथमि। इन तुक जे अखरनि जे माना जे उन्हाण में वरी वरी टुबियूं ॾिनियूं अथमि। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, संत कबीर पंहिंजे हिक गीत में चवे थो, संत कबीर अजीब इंसान हो। प्यारे प्रभुअ केतिरा ई संत भारत में मोकिलिया आहिनि, पर संत कबीर हिकु लासानी संत हो। ऐं हिक पंहिंजे गीत में चवे थो, हंसा कहो पुरातन बात, कौन देश से आयो हंसा, उतरियो कौने घाट। वीचार करे थो, जे सदा सत्संग में वरी वरी ईंदा हुआ, वीचार करे थो ऐं चवे थो त ही त सचमुच सभु हंस आहिनि, हंस आहिनि, ही त सभु हंस आहिनि। पर इहा ॻाल्हि विसारे छॾी अथनि, इहा ॻाल्हि विसारे छॾी अथनि त उहे हंस पखी आहिनि। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, ऐं संत कबीर अचे थो, अची पंहिंजनि सत्संगियुनि खे सुजाॻ करण जी कोशिश करे थो। उन्हनि खे चवे थो, हंसा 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 कहो पुरातन बात, कौन देश से आयो हंसा, उतरियो कौने घाट। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, 2 अगस्त ते साल ब साल हिकु प्यारो भाउ ईंदो आहे, पाण सां केतिरा पिंजरा खणी ईंदो आहे, जिन में पखी बंदि थिया पिया हूंदा आहिनि। ऐं मूंखे अची चवंदो आहे त हिननि बंदि पिंजरे में बंदि पखी, उन्हनि खे तूं आज़ादी ॾे, उॾामनि, उॾामी वञी प्रभुअ जे महिमा जा गीत ॻाइनि। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, ऐं जॾहिं मां उहे पिंजरा खोलींदो आहियां, तॾहिं पाण खे चवंदो आहियां त मुंहिंजा प्यारा भाउर, मुंहिंजूं भेनरूं, कॾहिं इहा परूर पाईंदियूं त हू बि पखी आहिनि, वास्तव में पखीअर आहिनि, जे हिन शरीर जे पिंजरे में अची बांद थिया आहिनि। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, वरी वरी तव्हांजे चरणनि में इहो वीचार रखियो अथमि त असां मां केतिरनि जी इहा वॾी अज़ीम भुल आहे। असीं पिया पाण खे ई शरीर सम्झूं, ही शरीर त हिकु पिंजरो आहे। असीं त पखीअर आहियूं, जे हिन पिंजरे में अची कुझु वक़्त वास्ते बांद थिया आहियूं। हंसा कहो पुरातन बात, ओ swan bird of the soul, speak to me of the ancient tale, पुरातन बात, कौन देश से आयो हंसा, कहिड़े देश मां तूं आयो आहीं, तुंहिंजो ही देश कीन आहे, हीअ पृथ्वी तुंहिंजो घर कीन आहे, तूं पृथ्वीअ जो कीअं कीन आहीं, तूं 5 ततनि जो पुतलो कीन आहीं, तूं मिटीअ जो मकान कीन आहीं, तूं त आहीं उहो जो कुझु वक़्त वास्ते अची हिन मिटीअ जे मकान में रहियो आहीं, कंहिं ख़ासि कर्तव्य वास्ते। Each one of us has come to this earth plane for some specific purpose. कंहिं न कंहिं ख़ासि कर्तव्य वास्ते असीं हिन शरीर में अची बांद थिया आहियूं। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, हिन पृथ्वीअ ते केॾा न मज़ा आहिनि, केॾो न ऐश इशरत आहे।
डिस्कोज़ आहिनि, सिनेमाज़ आहिनि, होटलूं आहिनि, क्लबूं आहिनि, पर हीअ पृथ्वी मज़े जो मकान की न आहे। असीं हिन पृथ्वीअ ते आया आहियूं के सबक सिखण वास्ते। चलो उहे सबक जल्दी सिखूं। इहा ॻाल्हि विसारे छॾी अथऊं। पुरातन बात हंसा कहो पुरातन बात, कौन देश से आयो हंसा, उतरियो कौने घाट। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, विसारे छॾियो अथऊं ऐं पिया सम्झूं त असांजो घर, असांजा मकान हिन पृथ्वीअ ते आहिनि। न मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, केतिरा नवजवान विलायत में वेंदा आहिनि, केतिरा नवजवान विदेश में वेंदा आहिनि ऐं विद्या वठण वास्ते, वॾी विद्या वठण वास्ते। पोइ तिन मां के वीचारा के न के मन मूं ॾिसी फसिजी वेंदा आहिनि। के विसरी वेंदो आहे त असीं हिते हिन विदेश में, असीं हिन विलायत जे भूमीअ में छाजे वास्ते आयासीं। असीं आयासीं विद्या वठण वास्ते। पर का मध्यम ॾिसी मां फसी पवां थो। साॻी हालत असांजी आहे। ही विदेश आहे, ही असांजो मकान की न आहे, ही असांजो देश की न आहे। असांजो सचो देश त आहे सचखंड, जंहिं बाबति गुरु जन असांखे ॿुधायो आहे, सचखंड वसाए निरंकार। सचखंड जिते प्रभु पान रहे थो, असां मां हिकु हिकु जो निज देश उहो आहे। पर प्रभु असांखे हिते मोकिलियो आहे विद्या वठण वास्ते। ऐं विद्या असीं कीअं था वठूं? दिस अर्थ इज़ अ स्कूल, दिस अर्थ इज़ अ कॉलेज, दिस अर्थ इज़ अ यूनिवर्सिटी। विद्या असीं कीअं था वठूं? असांखे के आज़मूदा मिलनि था। हिकु हिकु आज़मूदो अचे थो असांखे का न का सिख्या ॾियणु। एक्सपीरियंस इज़ अवर टीचर। इन करे तव्हीं ॾिसंदा त के आज़मूदा ॾाढा मिठा, के आज़मूदा ॾाढा कौड़ा, ॾिसण में ॾाढा कौड़ा था अचनि। पर उहे कौड़ा आज़मूदा असांखे को न को सबक़ु सेखारणु अचनि था। असांखे उहो सबक़ु सिखणो आहे। सबक़ु सिखूं। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, केतिरा संत चवंदा आहिनि त हीअ पृथ्वी हिकु बाज़ार आहे, जंहिं बाज़ार में असीं को वखर वठण आया आहियूं। गुरु जिन पंहिंजे पवित्र बाणीअ में चवनि था न, जिस वखर लैन तूं आयो, जो वखर वठण वास्ते तूं हिते आयो आहीं, उहो वखर त तूं विसारे छॾियो आहे। तूं पियो डिस्कोस ते वञी, तूं पियो सिनेमास ते वञी, तूं पियो ई स्क्वायर में वञी, तूं पियो होटलुनि में वञी। जंहिं कर्तव्य वास्ते तूं आहीं, ॾिसो को माण्हू वञे थो बाज़ार में का शइ वठणु, ॿियूं केतिरियूं ई शयूं वठी अचे, पर जंहिं शइ वठण वास्ते वियो उहा शइ न वठी अचे त चइबो न त ही बेकार वियो। असां मां केतिरा बेकार पिया वञूं। बृहस्पति बाबा चवंदा आहिनि त देवताउनि जो गुरु हो, दैतनि जो गुरु हूंदो शुक्राचार्य, पर देवताउनि जो गुरु बृहस्पति संत हूंदो हो, अजीब इंसान हूंदो हो। पोइ खेसि पुटु ॼमे थो। पुट जो नालो कच। कच नंढे हूंदे खां वठी जनम वठे थो। कच खे इहा ॻाल्हि शुरूअ खां वठी संदसि दिलि में हुई त मूंखे प्रभुअ पंहिंजे कृपा में मानिक जनम ॾिनो आहे ऐं अहिड़े सुखे घर में, अहिड़े सुठे घर में, अहिड़े सुशील घर में मुंहिंजो पिता गुरु आहे देवताउनि जो।
अहिड़े हंधि मूंखे पंहिंजे प्यारे प्रभु मोकिलियो आहे। को त प्रभुअ जो मतिलबु हूंदो, हिकु ई मतिलबु थी सघे थो त जंहिं कर्तव्य वास्ते मूंखे मानिक जनम ॾिनो अथई, जंहिं कर्तव्य वास्ते मूंखे हिते न पृथ्वीअ ते मोकिलियो अथई, उहो कर्तव्य मां पालन करियां। ऐं उहो कर्तव्य कहिड़ो? चईं कर्तव्य हिकु ई थी सघे थो। हिकु ई शरीर आहे, मानिक शरीर, मानिक देह, मानिश जनम दुर्लभ है हो त न बारंबार। ॿिया केतिरा ई जन्म आहिनि, गांइ जो जनम, सूअर जो जनम, कुते जो जनम, ॿिलीअ जो जनम, मच्छर जो जनम, मुंघन जो जनम, केतिरा ई जन्म आहिनि, करोड़नि जे तइदाद में जन्म आहिनि। मूंखे मानिक जनम ॾिनो अथई। इहो मानिक जनम आहे द्वार, दरवाज़ो। दिस ह्यूमन बर्थ इज़ अ डोर, इट्स अ गेटवे। बॉम्बे में वेंदा आहिनि, गेटवे टू इंडिया ॾिसो अथव न, गेटवे टू इंडिया। अॻे लोक सभु ईंदा हिंदुस्तान में त उतां लंघंदा, जहाज़नि में ईंदा हा, उन मां लंघंदा हा। तीअं ई मानिक जनम आहे हिकु दरवाज़ो, जंहिं दरवाज़े मां असीं लंघे जनम मरण जे चकर खां छुटी सघूं था। ॿिए कंहिं बि जन्म में असांखे इहो वझ नथो मिले। को बि जानवर हुजे, शींहुं हुजे, द लॉयन इज़ रिगार्डेड एज़ द किंग ऑफ द फॉरेस्ट, पर शींहं जे जन्म में इहो असांखे वझ नथो मिले त असीं जनम मरण जे चकर खां छुटूं। इहो वझ असांखे मिले थो हिन मानिक जन्म में। मानिक जन्म आहे द्वार, जंहिं द्वार मां लंघे असीं हली प्रभुअ जे राज में दाख़िल थियूं। चईं मूंखे मिलियो आहे इहो जनम, मां जनम व्यर्थ नथो विञाइणु चाहियां। पीउ खे चयईं, पिताजी मूंखे जेकर इहा सिख्या ॾियो त मां छा करियां जो मां हिन जनम मरण जे चकर खां छुटां। पिता खेसि चए थो हिकु ई रस्तो अथई, उहो अथई सर्व त्याग, सर्व त्याग, सर्व त्याग। सभु कुझु त्याग कर, तूं लंघे वेंदे हिन दरवाज़े मां। नंढे हूंदे महिलात छॾे थो पंहिंजो पिता, संदसि पिता देवताउनि जो गुरु हो, इन करे हुनखे महिलात में रहंदा हा। महिलात छॾे थो, सुख छॾे थो। स्वर्ग धाम में ॾाढा सुख मिलंदा अथव, हिते त कुझु कोन्हे। हिते जूं होटलूं, हिते जा ई स्क्वायर, उते जा टॉयलेट्स अथव। हा हा, आई एम टेलिंग यू फॉर अ फैक्ट। हा, एॾा सुख ही छॾे थो। चवे थो मां वेंदुसि बन में वञी मां सभु त्याग करे इन दरवाज़े मां लंघे जनम मरण जे चकर खां छुटंदुसि। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, अचे थो, अची तपोवन में हिकु झुगी ठाहे थो। झुगी ठाहे उते तमामु सादी ज़िंदगी रहे थो ऐं प्रभु जे ध्यान में वक़्तु गुज़ारे थो। 9 साल गुज़री वञनि था, वक़्तु मुंहिंजो गुज़री वियो आहे तकिड़ो तकिड़ो। इन करे जल्दी हीअ ॻाल्हि पूरी करियां। 9 साल गुज़री वञनि था, पिता खे ख़्यालु थिए थो त मुंहिंजो पुटु 9 साल थी विया आहिनि, बन में वियो आहे, वरी मोटियो की न आहे, हली ॾिसां त साईं संदसि हालत कहिड़ी आहे। अचे थो, बृहस्पति पाण अचे थो, तपोवन में अचे थो, ॾिसे थो मुंहिंजो पुटु झुगीअ में रहियो पियो आहे, हिकु झोपड़ीअ में रहियो पियो आहे, सादी ज़िंदगी ध्यान में गुज़ारे थो वक़्तु। पुटु चयसि पिताजी तव्हां मूंखे चयो त सर्व त्याग आहे रस्तो प्रभुअ खे पाइण जो। मां त सर्व त्याग, सभु कुझु त्याग करे हिते आयो आहियां, 9 साल गुज़री विया आहिनि, पर अञा मां नथो सम्झां त मां उन पद खे प्राप्त करे सघियो आहियां। सबबु कहिड़ो? तॾहिं पिता चवेसि थो त पुटु रस्तो अथई हिकिड़ो, उहो रस्तो अथई सर्व त्याग, सर्व त्याग, सर्व त्याग। ईअं चई पिता गुम थी वञे थो। चवे थो मूं त्याग त सभु कुझु कयो आहे, पोइ निहारे थो, चए थो मूं झोपड़ी कोन त्याग कई आहे, लठ मूं अञा पारोट रखी आहे। जंगल में न केरु रहंदा आहिनि त हमेशह लठ पाण सां, नंढो हुजे ॿारु बचो हुजे या वॾो हुजे,
लठ ज़रूरु रखंदा, को जीव जंतु अचे थो उनखे लठ जी ठका कंदा आहिनि त हलियो वेंदो आहे। लठ बि फिटी करे थो, बाहि ॿारे थो, उन में झुगी बि जलाए थो, लठ बि छॾे थो, वस्त्र छॾे थो, रुगो लंगोटी हिकिड़ी पाइने थो। मतिलबु त जेको बि वीचार करे सघे थो चए थो मां सभु कुझु त्याॻियां थो। 3 साल ॿिया गुज़री वञनि था। 3 सालनि खां पोइ बृहस्पति वरी अचे थो पंहिंजे पुट जी ख़बर चार लहण। तॾहिं वरी पुटु साॻियो सुवालु पुछेसि थो, पिताजी मूं त झुगी बि त्याग कई, मूं लठ बि त्याग कई, मूं पंहिंजा वस्त्र त्याग कया, सभु कुझु त्याग कयमि। तॾहिं पिता खेसि चवे थो, मुंहिंजा पुत्र रस्तो अथई हिकिड़ो, उहो अथई सर्व त्याग। सर्व त्याग, सर्व त्याग माना सभु कुझु त्याग करणु। तॾहिं चयईंसि, पिताजी मूं त सभु त्याग कयो आहे, मां बाक़ी छा त्याग करियां। तॾहिं बृहस्पति पंहिंजे पुट खे सम्झाए थो, चए थो सर्व त्याग अथई चित्त जो त्याग करणु। इहो चई वरी पिता गुम थी वञे थो। ही ॾाढो हणे थो, चवे थो चित्त जो त्याग करणु, इन ई माना छा आहे? खेसि जवाबु नथो मिले। बन जो त्याग करे अचे थो मोटी पिता जे घर। पिता खे चवे थो त तव्हां मूंखे चयो चित्त जो त्याग, चित्त छा आहे? चित्त छा आहे? मां छा त्याग करियां जो मां जनम मरण जे चकर खां छुटां? तॾहिं पिता चएसि थो त चित्त अथई अहंकार, चित्त अथई अहम भाव, चित्त अथई मां जा वीचार, मां ही आहियां, मां हू आहियां। असां मां हिकु जे केतिरो ई ॿाहिरां ॾेखारियूं त असांखे मां जो वीचार कोन्हे, अंदर में त ख़बर अथऊं न असांजी हालत कहिड़ी आहे। गुरुदेव साधू वासवाणी जन वरी चवंदा हुआ त रिढूं मिड़ई सभु बूथ काढ़ियूं। केॾी बि रिढ हूंदी, केॾी बि अछी संदसि पशम हूंदी, सॼी कंप्लीटली वाइट एज स्नो, पर बूथ ज़रूरु कारो हूंदुसि। रिढूं मिड़ई बूथ काढ़ियूं। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, चवे थो कच्छ चवे थो पंहिंजे पिता खे, पिताजी मूं त सभु कुझु त्याग कयो आहे, पर चित्त माना अहंकार, चित्त माना अहम भाव। मां हाणे अहम भाव कीअं त्याग करियां? तॾहिं पिता खेसि चवे थो, मुंहिंजा पुत्र, जो न माण्हू सम्झे थो त मूं अहम त्याग कयो आहे, मूं सभु कुझु त्याग कयो, मूं अहम बि त्याग कयो, तंहिंजो पाण अहम वधीक पुख़्तो हूंदो अथई। न त इहो वीचार ई खेसि कोन अचे त मूं अहम जो बि त्याग कयो आहे। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, मुंहिंजो वक़्तु हिते पूरो थिए थो। वधीक तव्हांखे तरसाइण नथो चाहियां। वॾो वझु मिलियो आहे असां मां हिकु खे, तव्हां सभिनी खे, तव्हांजे हिन दास खे वॾो वझु मिलियो आहे। दरवाज़े ते अची पहुता आहियूं, रुगो दरवाज़े मां लंघणो आहे। दरवाज़े मां लंघंदासीं Hare Krishna, Hare Ram, Radha Shyam, Radha Shyam.
प्राणों के आधार दादा, मेरे प्राणों के आधार दादा, मेरी जिंदगी मेरा प्यार दादा, मेरी जिंदगी मेरा प्यार दादा, आए हैं तेरे द्वार दादा, आए हैं तेरे द्वार दादा, दे मेहर निहार दादा, दे मेहर निहार दादा, आए हैं तेरे द्वार दे मेहर निहार, ले चल उस पार। दादा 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 दादा, मेरे प्राणों के आधार दादा, मेरे प्राणों के आधार दादा, मेरी जिंदगी मेरा प्यार दादा, मेरी जिंदगी मेरा प्यार दादा, दादा श्याम, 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 हरे कृष्ण हरे राम दादा श्याम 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 दादा श्याम, दादा श्याम दादा श्याम, दादा श्याम दादा श्याम। Meditation on forgiveness. The meditation begins. Sit in a comfortable posture. Let your hands rest loosely in your lap. Close your eyes and relax. Relax your body. Relax your muscles. Relax your limbs. Take a long, deep breath in. Hold it for a moment and then slowly exhale. Take another deep breath in and exhale completely. Now tighten your hands into fists. Clench your fists really firm. Feel the tension in your hands and arms. Hold tighter, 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 and relax. Let go, allowing your hands and arms to be relaxed and loose. You feel so relieved. Remember,
It was your own choice. You were the one clenching your fist. Similarly, you are the one holding on to your grudges and resentments. Choose to let go and be free. Think of the people for whom you are holding a grudge in your heart. Call them by name and say, Mr. XYZ, Mrs. XYZ, Miss XYZ, I forgive you, I forgive you, I forgive you. Mr. ABC, Miss ABC, I forgive you, I forgive you, I forgive you. You feel so calm and peaceful. Now let us say a prayer. Dear God, help me cast away all resentments and grudges. Help me release the burden that I have been holding. Help me to let go and be free. I forgive all. I love all. I forgive all. I love all. I forgive all. I love all. And now must come the final benediction. May all without exception be free from disease, free from ignorance, free from sorrow. As you get up from this meditation, many of you will feel that you yourselves are happy, full of peace and bliss. Now let us rub the palms of our hands together, place them gently on the eyelids, and gently, very, very gently open the eyes. The meditation ends. Om Shanti, Shanti, Shanti. Beloved, oh, how much we miss your loving embrace, your glance of grace. Deeply we miss sitting at your lotus feet and hearing your voice so sweet. Come, beloved, come. Come and fulfill the promise you made. We beseech you, do come to our aid. Without thee, life is a barren field, our anguished hearts a broken weed. These broken weeds we offer unto you. With your love, do come and make us new. With your love, do come and make us new. दादाजी की सुन लो बात, कम है जितना बांटो प्यार इस जीवन में भी जी, मैं तेरा तू मेरा नहीं। दादाजी की सुन लो बात, कम है जितना बांटो प्यार इस जीवन में भी जी, मैं तेरा तू मेरा नहीं। When you were born, there was love all around. You had someone to love you, to hold you, to watch over you. They loved you
and you loved them too. That was the love I knew too, till I met my master. It changed everything. He taught me how to be love. Step outside your kin and folk and be love to those next door. Exchange smiles with the known. Go further and greet the unknown. Step outside neighborhoods to those whom people neglect, to those that give their love to you, and to those that love you not. Give love, love, love. Let your love grow from more to more until you love the entire mankind. And then step outside the human race and be love to every kind. Make each creation a part of you and watch yourself expand. Be love to every blade of grass, to every grain of sand. Be love to every drop of dew, to every ray of sunshine. Be in love with the Creator, the eternal divine. And lo and behold, you will find we are all part of the same fabric the Almighty designed. Be love, live love. Be love, live love. Be love, live love. Happy, happy birthday to you. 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 सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे। जब तक चमके नील गगन में चंदा सूरज तारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे। हैप्पी हैप्पी बर्थडे टू यू, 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 हैप्पी हैप्पी बर्थडे दादा, हैप्पी हैप्पी बर्थडे दादा, हैप्पी हैप्पी बर्थडे दादा, हैप्पी हैप्पी बर्थडे दादा। आपका जन्मदिन आया, रोशन हुए नजारे, आसमां के सारे फरिश्ते आपकी नजर उतारे। आपका जन्मदिन आया, रोशन हुए नजारे, आसमां के सारे फरिश्ते आपकी नजर उतारे। सजदे में झुकते सर आपके आगे हमारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे। जब तक चमके नील गगन में चंदा सूरज तारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे, सबके
इस आंगन की फुलवारी, गूंज रही शहनाई बनके जय जयकार तुम्हारी। शाम सवेरे दादाजी हम आरती उतारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे। जब तक चमके नील गगन में चंदा सूरज तारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे। हैप्पी हैप्पी बर्थडे टू यू, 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 हैप्पी हैप्पी बर्थडे दादा, हैप्पी हैप्पी बर्थडे दादा, हैप्पी हैप्पी बर्थडे दादा, हैप्पी हैप्पी बर्थडे दादा। तुम जीवन की पूंजी दादा, ममता के तुम मोती, पूनम के तुम चांद हमारे, दो नैनों की ज्योति। तुम जीवन की पूंजी दादा, ममता के तुम मोती, पूनम के तुम चांद हमारे, दो नैनों की ज्योति। शरण में आकर दूर होके कष्ट सभी हमारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे। जब तक चमके नील गगन में चंदा सूरज तारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे। हैप्पी हैप्पी बर्थडे टू यू, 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 हैप्पी हैप्पी बर्थडे दादा, हैप्पी हैप्पी बर्थडे दादा, हैप्पी हैप्पी बर्थडे दादा, हैप्पी हैप्पी बर्थडे दादा। छोटी सी ये दुनिया दादा, शाम का परिवार। खुशियाँ इसमें इतनी है, रोज है त्योहार। छोटी सी ये दुनिया दादा, शाम का परिवार। खुशियाँ इसमें इतनी है, रोज है त्योहार। हर चेहरे पर है मुस्कान, मिलकर रहते सारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे। जब तक चमके नील गगन में चंदा सूरज तारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे, सबके दिल में बसे दादा हमारे प्यारे। हैप्पी हैप्पी बर्थडे टू यू, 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 हैप्पी हैप्पी बर्थडे दादा, हैप्पी हैप्पी बर्थडे दादा, हैप्पी हैप्पी बर्थडे दादा, हैप्पी हैप्पी बर्थडे दादा।
प्रभु तेरी ही कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम प्रभु जी, मेरा नाम हो रहा है। प्रभु तेरी ही कृपा से सब काम हो रहा है। तकलीफ और तंगी में नूर एक तो ही मददगार। उठाए अंजलि के जन्मों के सारे भार। करता नहीं मैं कुछ भी, सब काम हो रहा है। करते हो तुम ओ दादा, मेरा नाम हो रहा है। दादा तेरी ही कृपा से सब काम हो रहा है। ओ सब काम हो रहा है। ओ सब काम हो रहा है। दादा श्याम। दर्शन मिलियो मूंखे तुंहिंजो, दर्शन मिलियो मूंखे तुंहिंजो। तॾहिं मां त होसि कीन, तॾहिं मां त होसि कीन। तो पाण खे पे ॾिठो, तो पाण खे पे ॾिठो। जियां आरसीअ में ॾिसे मिसकीन। दर्शन मिलियो मूंखे तुंहिंजो, दर्शन मिलियो मूंखे तुंहिंजो। तॾहिं मां त होसि कीन, तॾहिं मां त होसि कीन। तो पाण खे पे ॾिठो, तो पाण खे पे ॾिठो। जियां आरसीअ में ॾिसे मिसकीन। दर्शन मिलियो मूंखे तुंहिंजो। जित मां आहियां तू नाही रही सघे फ़क़त हिकु। जित मां आहियां तू नाही रही सघे फ़क़त हिकु। उन हिक जी परूरा उनखे, उन हिक जी परूरा उनखे। जंहिंजे हृदय में आहे सिका, जंहिंजे हृदय में आहे सिका। दर्शन मिलियो मूंखे तुंहिंजो। सिक ई आहे सचो खज़ानो, बेकार ॿिया सभु सिका। सिक ई आहे सचो खज़ानो, बेकार ॿिया सभु सिका। सिक जो खज़ानो जंहिं मिलियो, सिक जो खज़ानो जंहिं मिलियो। से पुरुष बे
कंदे तू माल खजीना सिक्का में थी तू शाहूकार छा कंदे तू माल खजीना सिक्का में थी तू शाहूकार अंजलि आणी वाज मिलियो अथई अंजलि आणी वाज मिलियो अथई पिरियुन लाए प्यास उथार पिरियुन लाए प्यास उथार छा कंदे तू माल खजीना छा कंदे तू माल खजीना सिक्का में थी तू शाहूकार सिक्का में थी तू शाहूकार अंजलि आणी वछ मिलियो अथई अंजलि आणी वछ मिलियो अथई पिरियुन लाए प्यास उथार पिरियुन लाए प्यास उथार छा कंदे तू माल खजीना छा